ఓం నమో వెంకటేశాయ అందరికీ నమస్కారం ఈరోజు వీడియో శ్రీ జగన్నాథుని మూలమంత్రం ఓం నమో నారాయణాయ శ్రీ జగన్నాథుని మూలమంత్రం ప్రతిరోజు పదకొండు సార్లు పఠించినట్లయితే ఏమైనా జాతక దోషాలు ఉన్నా తొలగిపోయి గ్రహానుకూలత పొందుతారు ఇది అత్యంత శక్తివంతమైన స్తోత్రం ఓ नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने बलभद्रसुभद्राभ्यां जगन्नाधाय ते नमः जगदानन्दकन्दाय प्रणताधहराय च नीलाचलनिवासाय जगन्नाय ते नमः नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने बलभद्रसुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः जगदानन्दकन्दाय प्रणताधहराय च नीलाचलनिवासाय जगन्नाय ते नमः नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने बलभद्रसुभद्राभ्यां जगन्नाधाय ते नमः जगदानन्दकन्दाय प्रणताधहराय च नीलाचलनिवासाय जगन्नाय ते नमः ఓం నమో నారాయణాయ ప్లీజ్ సబ్స్క్రైబ్ ప్లీజ్ లైక్ షేర్ కామెంట్ మరిన్ని శ్లోకాలతో నెక్స్ట్ వీడియోలో కలుద్దాం ధన్యవాదములు